आज भरी ढील दा ढोड़ी जनी छील दा आज भरी ढील दा ढोड़ी जनी छील दा थकल बा मिजाज जनी हऊ वाला फील दा थकल बा मिजाज जनी हऊ वाला फील दा हमर कहां बांध जाएंगे सब लोग कथे नहीं जा को बेको को हरावत नहीं जो सब मुआ में देख लेनी छता पर नहीं खिने ना। अरे बाप रे बाप शादी भइल आज कने उतारल तनियो सी देह में हमार चैन नहीं खे ही का घर खजा बार दाऊं का घर बतासा बार दाऊं का घर नेवताइल बा लिख दा। अब हमारा तनियो से मन करता कि मोर उड़ जाए। अयो मैं ए दीदी का को आ ये कोने छत पर आगलू काहे हो रोने के कभी के चिल्लात रही कि माने मामी के कहत रही कि मामी कुछ कहत का रही तारा भीरिया बैठा रही तो वो खातिर चिल्लात रही और कुछ ना मैं कुछ ना कहत रही कि हे बबुआ दारू थोड़ा पी ले। अरे कौन है आजकल के कौन लड़का नहीं खसन पियत ये करा के उतु धड़क बा हमार तो मरद रोज रोज ना पियलन कभी जब पियला ना पी के घुलट जलन होने गिरिए जलन क्योंकि आदमी 4 गो जलन ले आवे खातिर तो ऐसे हम मानू का छोड़ के हम भाग जाई उ त और खेलनी सिखावत चले ले ये कोने एक तरह के बात कही सुनिया कि तू बहुत नाचे लो गावे लो बचावे लो ना अच्छा बात बाटे हमनियो के देखा जितना तक हमनियो के नाचे गावे आवेला उतना नाचे नहीं जा बियाह में तो खूब नाचा नहीं जा तुम केहू छाता अपने के चले जाना तनी हम तुम नाचे बाकी दीदी कोई लाज लगता है हम तू बन जा कबाड़ी बंद कर देता है आवा ना कबाड़ी बंद कर देता आवा ये कने कबाड़ी बंद करी ना देखी हम नाचतनी कैसे सजे से नाच देखे गइला बारात में नाची जी सांझे से नाच देखे गइला बारात में भइल बड़ा है हरे अपन मेहर छोड़ी रात में ओनिए कदेला भोरा हरिए हो कादुनी देख के तू अइला का कइलो मीठा मीठा बोथे कमरिया हो कादुनी देख के तू अइला का कइलो मीठा मीठा बोथे कमरिया हो। अब रोको नाच देखे हम कैसे करते तन तू नाचा तू तन ठीक है अच्छा गाना बजाई हमारा गाना में लिखी नहीं बजाई हम थर वाले का हां बजाई जे मुंह से गाई नु कोने तो आरा के बड़ी सुन ले कि तू नाचल चल आवा कि हमारे दूध गोबा कि हमारे दूध गोबा दूध के फाइटरी के करी हमें नौकरी हमार दूध गोबा दूध के फाइटरी के करी हमें नौकरी हमार दूध गोबा दूध के फाइटरी के करी हमें नौकरी हमार दूध गोबा दूध के फाइटरी के करी हमें नौकरी कि हमार दूध गोबा दूध के फैक्ट्री के करी हमें नौकरी हमार दूध गोबा दूध के फैक्ट्री के करी हमें नौकरी देवरू विदेशी बाड़े भसरू सारा मिली बाटे देवरू विदेशी बाड़े भसरू सारा मिली बाटे के दूध का फैक्ट्री में नौकरी करी कि हमार दूध गोबा दूध के फैक्ट्री के करी हमें नौकरी हमार दूध गोबा दूध के फैक्ट्री के करी हमें नौकरी हमार दोनों बैलून साला धुक धुक करे हमार दोनों बैलून साला धुक धुक करे के हो कने कोई और ना कोई नहीं खेवत हम लजाइए गले कोई संग अपन नाचती है कने वो के नाचती है ना अरे ना लाज लगता हो कटहर के काटनिया नोट भइल फाट के कटहर के काटनिया नोट भइल फाट के आवे बलमुआ मोलायम कर चाट के आवे बलमुआ मोलायम कर चाट के आवे बलमुआ मोलायम कर चाट के जबले बानी हम कुंवार माजा ले लो ये यार जबले बानी हम कुंवार माजा ले लो ये यार जिया जिया ये करे जब नई हरवे में जिया जिया ये करे जब नई हरवे जबले बानी हम कुंवार माजा ले लो ये यार जबले बानी हम कुंवार माजा ले लो ये यार जिया जिया
करे जानई हरवे में कि जिया जिया करे जानई हरवे में जिया जिया करे जानई हरवे में कि जिया जिया करे जानई हरवे में आज बारी ढील दा ढोड़ी जनी छील दा आज बारी ढील दा ढोड़ी जनी छील दा थकल बा मिजाज जनी हऊ वाला फील दा थकल बा मिजाज जनी हऊ वाला फील दा हमार दूध गोबा दूर के फैक्ट्री के करियो मेनू करी हमार दूध गोबा दूध के फैक्ट्री के करियो मेनू करी हमार दूध गोबा दूध के फैक्ट्री के करियो मेनू करी। जी नमस्कार प्रणाम, मैं खुशबू सिंह। नमस्ते प्रणाम, हम बानी पुष्पा सिंह और आशा ना पूरे विश्वास बा कि हमनी के डांस रवा सबके अच्छा लागल हुई तो रवा सबके अपन चैनल बा ओकरा के दिल से सब्सक्राइब कर लेम जा। जो भी लोग ना कैलक हम जा थोड़ा सी हेल्प करें जा हमार चैनलवा खातिर ई वीडियो उठा के शेयर कर दी जा फेसबुक पर मैसेंजर पर अपन व्हाट्सएप पे भी थोड़ा सी हमारा खातिर हेल्प कर दी जा और हाथ जोड़ के विनती करते हैं ये खातिर बार बार रिक्वेस्ट रवा सबसे करते हैं कि हमारा अपन चैनल बैक रवा सब थोड़ा ध्यान दी जा। चलिए एक साथ रहते हैं जब अगला वीडियो फिर से मिल जाए। यदि वीडियो अच्छा लगा तो दिल से लाइक करम, शेयर करम, कमेंट करम। यदि हमनी के चैनल पर नए अपन तो प्लीज हमनी के चैनल के सब्सक्राइब करम। सबसे पहले हमनी के वीडियो लास्ट में कहीं जा। बाय बाय।